कि हरियाणवी बाइबल के तहत आज आप पढ़ांगे मत्ती रचित सुसमाचार और उसका 23वां पाठ। तो जल्दी तै शुरू कर देते हैं। फेर यीशु नै भीड़ तै अर अपणे चेल्यां ताहीं कह्या, शास्त्री अर फरीसी माणसां नै मूसा नबी के नियम कायदे सिखाण का हक सै। ज्यांतै वे थारे तै जो कुछ कहवै, वो करियो अर मानियो, पर उन जिसे काम ना करियो, क्यूँके वे सिखावैं तो सै, पर खुद करदे कोनी। वे थारे पै कई नियम लागू करै सै, जिसका पालन करणा औखा सै। वे माणसां नै उन पै चालण खात्तर मजबूर करै सै, पर वे खुद अपणे नियमां नै कोनी मानदे। वे अपणे सारे काम माणसां ताहीं दिखाण खात्तर करै सै। वे अपणे ताबीजां नै चौड़ा करै सै, जिन पै वे पवित्र ग्रंथ के वचन लिख के शरीर पै बांधै सै, अर अपणे लत्यां की झाल्लर बढ़ावै सै, ताके लोग उननै धर्मी समझै। भोज में खास-खास जगह अर आराधनालय के खास-खास जगह बैठणा, बाजारां में नमस्कार अर माणसां में गुरु कुहाणा उननै भावै सै। पर तम गुरु ना कुहाणा, क्यूँके थारा एक ए गुरु सै अर तम सारे भाई बहन के समान सो। धरती पै किसे नै अपणा पिता ना कहियो, क्यूँके थारा एक ए पिता सै, जो सुर्ग में सै। अर स्वामी भी ना कहणा, क्यूँके थारा एक ए मालिक सै, यानी मसीह। जो थारे में बड्डा हो, वो थारा सेवक या नौकर बणै। जो कोए अपणे आप नै बड्डा बणावैगा, वो छोट्टा करया जावैगा, अर जो कोए अपणे आप नै छोट्टा बणावैगा, वो बड्डा करया जावैगा। हे कपटी शास्त्रियो अर फरीसियो, थारे पै धिक्कार सै। तम माणसां के खात्तर सुर्ग राज्य का बारणा बंद करो सो, ना तो तम खुद उसमें दाखिल हो सो, अर ना उसमें दाखिल होण आळ्यां नै दाखिल होण द्यो सो। हे कपटी शास्त्रियो अर फरीसियो, थारे पै धिक्कार सै। तम विधवा के घरां नै खा जाओ सो अर अपणे आप नै धर्मी दिखावण खात्तर घणी वार ताहीं प्रार्थना करदे रहो सो, ज्यांतै थारे ताहीं परमेसवर की ओड़ तै घणा दण्ड मिलैगा। हे कपटी शास्त्रियो फरीसियो, थारे पै धिक्कार सै। तम एक माणस ताहीं अपणे पंथ में ल्याण के खात्तर दूर-दूर ताहीं हांडो सो, अर जिब वो पंथ में आ जावै सै, तो खुद तो नरक जाओ सो, पर दूसरयां नै अपणे तै दुगणा नरक जाण का भागी बणाओ सो। हे अंधो अगुवो, थारे पै धिक्कार सै। तम जो या शिक्षा दो सो के जे कोई मंदिर की खो में किमे नहीं, पर जे कोई मंदिर के सोन्ने की सूं में खावै तो उसनै बंध जावैगा। हे अकलमंदो अर अंधो, कौण बड़ा सै, मंदिर का सोन्ना या वो मंदिर जिसनै उस सोन्ने ताहीं पवित्र बणाया सै? तम यो भी सिखाओ सो के जे कोई वेदी की सूं खावै तो किमे कोनी, पर जो भेंट सै, जो कोई उसकी सूं खावै तो बंध ज्यागा। हे अंधो, कौण बड़ा सै, भेंट या वेदी, जिसमें भेंट पवित्र होवै सै? इस करके जो कोई वेदी की कसम खावै सै, वो उसकी अर जो उस पै सै, उसकी कसम खावै सै। जो मंदिर की कसम खावै सै, वो परमेसवर जो उसमें रहवै सै, अर उसकी भी कसम खावै सै। जो सुर्ग की कसम खावै सै, वो परमेसवर के सिंहासन की अर उस पै बैठण आळे की भी कसम खावै सै। हे कपटी शास्त्रियो अर फरीसियो, थारे पै धिक्कार सै। तम पुदीने, सौंफ, जीरे का दसवां हिस्सा तो दो सो, पर तमनै नियम कायदा की गहरी बातां ताहीं, यानी के न्याय, दया अर वफादारी का तिरस्कार करो सो। तमनै दशमांश भी देणा चाहिए, पर उन खास बातां नै भी नजरअंदाज नहीं करो। हे अंधो अगुवो, तम छोटे-छोटे नियमां का पालन करणा तो भोत ध्यान में राक्खो सो, जिस तरियां पाणी में तै माच्छर ताहीं तो लिकाड़ द्यो सो, पर परमेसवर के खास हुक्मां का पालन करते जो ऊँट नै निगल जाण के समान सै। हे कपटी शास्त्रियो, फरीसियो, थारे पै धिक्कार सै, क्यूँके तम लालची अर स्वार्थी सो, अर तम अपणे आप नै पवित्र राखण का ढोंग करो सो। इस खात्तर तम उन कटोरे अर थाळी के समान सो, जो ऊपर तै तो साफ सै, पर भीत्तर तै वे गंदे सै। हे आंधे फरीसियो, पहल्यां माणस नै लूटणा बंद करो, जिब्बे तम धर्म के काम का पालन कर पाओगे, अर फेर तम उस कटोरे अर थाळी के समान होगे, जो भीत्तर बाहर तै भी साफ हो सै। हे कपटी शास्त्रियो अर फरीसियो, थारे पै धिक्कार सै। तम चुन्ने भित्ती हुई कब्रां के समान सो, जो ऊपर तै तो सुथरी दिखै सै, पर भीत्तर मुर्दां की हड्डियां अर सारे ढाळ की गंदगी तै ठुकी होवै सै। इसे तरियां तै तम भी ऊपर तै माणसां ताहीं धर्मी दिखो सो, पर भीत्तर अधर्म अर कपट तै भरे सो। हे कपटी शास्त्रियो अर फरीसियो, थारे पै धिक्कार सै। तम उन नबियां की कब्र समारो सो अर धर्मियों की कब्र सजाओ सो, जिन ताहीं थारे पूर्वजां नै मारया था। अर कहो सो, जे हम अपणे बाप दादां के दिनां म्ह होंदे तो नबियां की हत्या म्ह उनके सांझी कोनी होंदे। इसतै तो तम अपणे आप ए या गवाही द्यो सो के तम नबियां के हत्यारों के वंशज सो। ठीक सै, तम अपणे पूर्वजां के पापां का घड़ा भरो सो। हे सांप के सपोलों जिसे माणसो, तम नरक की सजा तै किस ढाळ बचोगे? इस करके देखो, मैं थारे धोरै नबियां अर समझदार अर शास्त्रियां ताहीं भेजूं सूं, अर तम उन म्ह तै कुछां नै मार द्योगे अर क्रूस पै चढ़ाओगे, अर कुछां नै अपणे आराधनालय म्ह कोड़े मारोगे, अर एक नगर तै दूसरे नगर ताहीं भजान्दे फिरोगे। जिसनै धर्मी हाबिल तै लेके बिरिक्याह के बेटे जकरयाह तक, जिस ताहीं थमनै मन्दर अर वेदी के बिचाळै मार दिया था, जितने भी धर्मी माणसां ताहीं मारया सै, वो सारे दण्ड थारे सिर पै पड़ैंगे। थमनै सच कहूँ सूं, ये सब का दण्ड इस पीढ़ी के माणसां तै भुगतना पड़ैगा। हे यरूशलेम नगर के लोगों, हे यरूशलेम नगर के लोगों, तम नबियां नै मार द्यो सो, अर जो थारै धोरै भेजे गए, उन पै पत्थर बरसाओ सो। कितनी ए बर मन्नै चाह्या के जिस ढाळ मुर्गी अपणे बच्चां ताहीं अपणे पंखां कै तळै छुपा ले सै, उसे तरियां ए मैं भी थारे बाळकां नै कट्ठा कर ल्यूँ, पर थमनै कोनी चाह्या। देखो, थारा घर थारै खात्तर उजाड़ छोड़या जावै सै, क्यूँके मैं थमनै सच्ची कहूँ सूं के जिब ताहीं तम नहीं कहोगे, धन्य सै वो जो प्रभु के नाम से आवै सै, तब तक तम मन्नै फेर दुबारा कदे कोनी देखोगे। आज भाई आपां नै पढ़या 23वां पाठ। तो भाई इसे सीरीज में आपां 24वां पाठ अगला वीडियो में देखांगे। सब भाइयां नै जय मसीह की और जय हिंद।